आइन के करह घर में दूध गो खालेट चाहे डीजे चापा छोड़ा। हां जी करहगर के जन हमार भैया लोग बड़े रे दिल के बड़ी साफ हो जाए। हां जवन कहबो तवन मिली। ए यार यार हां उनका डिजाइन देख के मन करता कि बोतल के ठेपी में कूद के जान दे दी। ए करे तू जितना कहबो हम उतना खर्चा करब। हां ओकरा खातिर हम भागल ना है लेकिन हमरा के छोड़ के भागबू तब पूछ ले को नतीजा ना छोड़ब ना। हम संतोष पागल ना हई। मार हई महावीर वाली कहां से आ गई रे? महाराज आप लोग महावीर जी को बदनाम करके रख दिए कि बन बूझ ज्यादा तू चिराई उड़न बाजू हो तकर अगर के हमार भैया लोग तब बुझली हमर दह हई रंग बाजू हो काहे के कैसे कि भर दे सोनावा